तोहनी का बैठ के झाल बजावी थे। हाँ पता हो ना कि 2-3 दिन के बाद सिर पश्चिमी चढ़े वाला है। गाँव होली वैसन बात है तो मैंने तोहनी गाँव तुलसिया ब्यास है और हम आवी थी लुइया लेके जो हम देख होली गाई थी बढ़िया एकदम गाँव गा तो तुलसे होली में जो गिरा गावे नाच के लवंडा, होली में जो गिरा गावे नाच के लवंडा, धोती खोल के नाचे लवंडा, रस के पंडा बोला सारा रा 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 जो गिरा सारा रा रा ज्वाला भैया पहले बानी केसर की दुकान, ज्वाला भैया पहले बानी केसर की दुकान, घरवा में बुआ होता खोज के जियान बोला सारा रा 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 जो गिरा सारा रा भात भइल लसर फसर सब्जी भइल तीर, भात भइल लसर फसर सब्जी भइल तीर, अते बारा के बोली लगे फटा रस मीठ बोला सारा रा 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 चुकी रस रा रा साया साड़ी चोली पहन के खाला देसी अंडा, साया साड़ी चोली पहन के खाला देसी अंडा।